प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध सर्वोच्च अदालतया संवैधानिक इजलासय् वंगु बिहिबाः 25 दँ दुम्ह समृत खरेलं बहस यानादिल। थ्व मुद्दाय् बहस यानादीम्ह दकलय् म्हो बैसयाम्ह समृत हे जुयादी। खयेत ला वय्कलं आः तक नं अधिवक्ताया लाइसेन्स कयादीगु मदुनि। नेपाल ल क्याम्पसय् कानूनय् स्नातक ब्वना च्वनादीम्ह खरेल संसद विघटन विरुद्ध रिट तयादीम्ह छम्ह खः। सर्वोच्चय् नं वय्कलं रिट निवेदकया ल्याखं बहस यानादीगु खः। 15 गूगु मिनेटया थःगु बहसय् खरेलं संविधान सिबें पिने वनाः प्रधानमन्त्रीं मेमेगु देय्‌या संसदीय अभ्यासयात लिधंसा नालाः प्रतिनिधि सभा विघटन याये फइगु धयादिल। अथे हे संविधानयात निषेध यायेकथं विघटन याये मज्यूगु नं धयादीगु खः। वय्कलं मनमोहन अधिकारीं यानादीगु प्रतिनिधि सभा विघटनया मुद्दाय् नं अदालतं याःगु फैसलाया नजिर तकं न्ह्यथनादीगु खः। थथे राष्ट्रपति ज्याकू विरुद्ध दायर याःगु मेगु मुद्दाय् नं नजिर न्यंकादिल। वय्कः हे बहस क्वचाये धुंकाः न्यायाधीश विश्वम्भर श्रेष्ठं वय्कःया बहसया च्वयातःगु भर्सन नं इजलासयात चूलाकेत धयादीगु खः। इजलासं थुकथं च्यूताः कयाः फ्वनेगु वकिलया लागि मू थाय् दुगु व इज्जतया विषय जूगु ताय्केगु याः।